जेजूच्या पाशामाचे वा कष्ट मरणाचे काणयेंत आपल्या शिसांसंगी जेजूच्या निमाण्या जेवणाचो उल्लेख आणि विवर भोव मोलादीक आणि प्रमुख. मार्काचे सुवार्तेंत जेजून केल्ले हे निमाणे जेवण जुदेवांच्या पास्काच्या जेवणाचे आचरण म्हणले स्पष्ट जावन जळकता. जेजून सुचयलेल्या प्रमाणेच घडता आणि माळयेच्या सालांत ह्या जेवणाची तयारी संपूर्ण जाता. सांज तस जेजू आपल्या 12 शिसांसंगी येऊन आपणाक पराधीन करतेल्या लागी उलयतच जेवणाची सुरुवात जाता. ह्या जेवणार जेजून केल्ली सांकेतिक कृत्या आणि उलयिल्ली उतरां पवित्र सभेच्या जिवितांत आणि तिचे देवस्तुतींत आणि देवशास्त्रांत भोव निर्णायक जावंक पावतात. जेजून उंडो घेवन घेयात ही मुजी कूड म्हणप आणि वायन घेवन हे मुझे रगत नव्या कराराचे रगत सबारां खातीर ते वारवतले म्हणप अजून पवित्र सभेंत विवरण काबार जावंक ना. मार्क सुवार्तेकाराक जेजूचे निमाणे जेवण सोडवणेचो आणि चरित्रेचो नवो युग सुरवातची एक परम घडी जाता म्हणयेत. निमाणे जेवण पास्कांचे जेवण मती घाडता. ह्या जेवणांत वांटेली जावच्या शिसांक नव्या पास्कांचे सोडवणेंत वांटेली जाल्लो अनुभव दिता. कित्याक पास्कांचे जेवण जेवच्या जुदेवांक त्या आदल्या पास्कांतले सुडकेंत वांटेली जाल्लो अनुभव जातालो. सुवार्तेंत जेजूचे निमाणे जेवण आणि तांतली जेजूची उतरां जेजूचे कुर्सा मरण देवाच्या सोल्ल्या उदेशी इस्रायलाच्या अविश्वासपणा खातीर जेजून दिल्लें फारीकपण जाता आणि नव्या सोल्ल्याचे हांगासर उक्तावण जाता म्हणलें कळीत करतात आणि सोडवणेचो नवो अध्याय हांगासर सुरवातलो दिसता.